अच्छा, अज्ज सौरभ शर्मा हुंदा पैह्लें गै कमैंट आई गेआ असेंगी। मिगी इ'यां लग्गा जि'यां तुसेंगी पता होंदा भई में लाइव आने आह्ला आं, जां फिर तुसें टाइम नोट कीते दा। खैर, टाइम ते मेरा कदें बी बराबर नेईं होंदा ऐ। खैर, एह् तुं'दा लोकें दा प्यार ऐ जेह्ड़ा तुस सानूं बलगा 'रदे होंदे ओ। ते सौरभ शर्मा जी, हैलो जी, केह् हाल चाल ऐ? ते फिलहाल मिगी बी दूए फोन पर नोटिफिकेशन आई गे भई आओ डोगरी सिखचै दा एपिसोड शुरू होई गेआ, लाइव शुरू होई गेआ। ते नमें-नमें लफ्ज जि'यां असें तुं'दे कोला कल पुच्छे हे ते अज्ज बी तुं'दे कोला पुच्छने न। बीआरएस एंटरटेनर्स, हनीश अत्री, पूर्णिमा, अभिषेक, आरके गेमिंग, केवी गेमिंग, नक्षिका शर्मा जी, बधिया जी, हेल्पिंग चाल, भारती देवी जी, हैलो भाई, क्या हाल चाल है? भाई कैसे हो? बधिया, बधिया, पूर्णिमा जी। घाऽ बड्ढी ओड़ा, हां जी, बिल्कुल जी, घाऽ बड्ढी ओड़ा। ते अज्ज किश नमें डोगरी दे लफ्जें कन्नै फ्ही तुं'दे सामनै आई आं। ते जि'यां कि तुसेंगी पता ऐ, जेल्लै बी तुस साढ़े कन्नै लाइव जुड़दे ओ ते नमें-नमें डोगरी दे लफ्ज तुसेंगी सिक्खने गी लभदे न। और किश लोक ऐसे बी होंदे जि'नेंगी ओह् लफ्ज पैह्लें दे पता होंदे, मगर चलो, साढ़ी कोशश इ'यै होंदी कि किश डोगरी दे किश ऐसे लफ्ज जेह्ड़े घट्ट इस्तेमाल च आंदे जंदे न और खास करियै अज्जकल दी पीढ़ी दी नेईं पता हैन ते ओह् उ'नेंगी सनाए जान। ते में शुरू करना। फिलहाल तुस इक कम्म जरूर करी सकदे ओ कि वीडियो गी जरूर शेयर करी सकदे ओ। ते फिलहाल बड़े चिरै दे सानूं ओह् लोक निं लब्भे हैन जेह्ड़े म्हेशा साढ़ा सुपर चैट दा ऑप्शन यूज़ करदे हे, ते ओह् बड़े चिरै दे अज्ज मिसिंग न। ते चलो फ्ही, जल्दी थमां जल्दी स्टार्ट करने आं। हां, ते पैह्ला डोगरी दा लफ्ज में तुसेंगी पुच्छन लगा, जल्दी थमां जल्दी तुस सानूं जवाब देओ। पैह्ला सवाल ऐ नाकर। नाकर कुसी आखदे न? ते फिलहाल में तुं'दे कमैंट च दिखगा। दिन बिच लाइव आना साढ़े लेई पासिबल नेईं होंदा, क्योंकि दिन च में अपना जेह्ड़ा कम्म करना होन्ना। नाकर, डोगरा गेमिंग जी, ना करना नाकर निं, एह् नाकर ऐ। हां, बिल्कुल डोगरा गेमिंग जी, तुं'दा स्हेई ऐ। डोगरा वारियर्स जी, गौरव कंचरू, तुं'दा बी स्हेई ऐ। शुभम कलोत्रा जी, पूर्णिमा जी, तुं'दा बी जवाब स्हेई ऐ। ते ममता राजपूत जी ते पूर्णिमा जी, तुं'दा बी जवाब स्हेई ऐ। उसदे अलावा दिशांत कुंडल जी, तुं'दा बी स्हेई जवाब ऐ। ते में तुसेंगी सनाई ओड़ना, जि'नें जि'नें सानूं स्हेई जवाब दित्ता ऐ, उं'दा में नांऽ ते लेई चुकेआं। ते नाकर केह् होंदा ऐ? जिस बेल्लै अस लकड़ी बालने आं, लकड़ी दे जेह्ड़े लाल लाल कोले जेह्ड़े बनदे न, ठीक ऐ, ओह्, उसी अस नाकर आखने आं। मतलब लाल बलदी अग्ग जेह्ड़ी होंदी कोयलें दे कन्नै, उसी अस आखने आं नाकर, ठीक ऐ। हां, बिल्कुल। नौकर निं आखेआ में, नाकर आखेआ, नाकर। हां, बिल्कुल। ते चलो फ्ही अगला, नेईं, आईपीएल निं में दिखदा। ते अगला डोगरी दा लफ्ज में तुसेंगी पुच्छन लगा। अगला डोगरी दा लफ्ज ऐ सेजल। सेजल कुसी आखदे न? जल्दी थमां जल्दी जवाब देओ। मुकेश कुमार जी, बहुत बधिया। सेजल। हां, विशाली जी, तुं'दा स्हेई जवाब। डोगरा गेमिंग जी, एह् करैक्ट जवाब निं ऐ। मुकेश चिब, मुस्कान चिब जी, एह् बी थुआढ़ा स्हेई जवाब निं ऐ। सानशिव नेईं, नितिन खजूरिया जी। पानी दी लैह्र नेईं होई सकदा भाई। खैर, इत्थै, मतलब कि जवाब ते सानूं आवा दे न, मगर ओह् किश अलग तरह दे जवाब असेंगी देआ दे न कि भाई दीवार गिल्ली होई जाना। सेजल दा मतलब सिंपली एह् होंदा ऐ, सेजल जेह्ड़ी फर्शै पर बी होई सकदी ऐ, दीवारा पर बी होई सकदी ऐ। ते सेजल दा मतलब एह् ऐ कि जिस बेल्लै असेंगी मॉइस्चर, ठीक ऐ, मॉइस्चर जां पानी दी नमी जेह्ड़ी असी दीवारें च जां फर्श बिच लभदी ऐ, उसी अस आखने आं सेजल, ठीक ऐ। ते उम्मीद करने आं जे तुसेंगी पता लग्गी गै गेआ होग। हां, ते सेजल केह् होंदी ऐ? जेल्लै दीवारा पर जां फिर साढ़े फर्शै पर नमी आई जंदी ऐ ते उसी अस आखने आं सेजल। नमस्ते कर, नमस्ते कर, केह् खा दी? नमस्ते कर। नमस्ते। बोल, क्या हाल है? बोल, ठीक हो? बोल, बर्फी खानी? दूर, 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 दूर। दिक्खो केह् होआ, दिक्खो टूं, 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 टूं केह् होआ। ते चलो फ्ही, बिल्कुल जी, दीवार पर नमी आई जाना जां फर्श पर नमी आई जाना, उसी अस आखने आं सेजल। अक्सर जेह्ड़ी बरसात बिच सेजल जेह्ड़ी ऐ, ओह् दीवारें पर आंदी रौंह्दी ऐ। ते अग्गें, अगला सवाल में तुसेंगी पुच्छना, केह् होआ? बहू आई? कुत्थै आई बहू? कुत्थै आई? अच्छा, फ्लाइंग किस करी ओड़। फ्लाइंग किस करी ओड़। अच्छा, ते अगला लफ्ज में तुसेंगी पुच्छना, उसदा जवाब असेंगी देओ। इंस्टा पर बी लाइव आगे जी, बस इसदे बाद इंस्टा पर गै लाइव आना असें। ते अगला सवाल तुं'दे लेई ऐ परचौल। परचौल, ध्यान कन्नै सुनेओ, फिर बाद च कोई पुट्ठा सिद्धा जवाब निं देओ ऐ। परचौल कुसी आखदे न? परचौल, ममता राजपूत जी, नेईं, चुगलियां बी निं अस आखी सकने आं। रौला पाना, रोल पाना नेईं। हां, सन शिव, सन शिव राजपूत जी, बिल्कुल तुं'दा स्हेई जवाब ऐ। कोई छप्पी दी गल्ल जेल्लै चर्चा च आंदी ऐ, जेल्लै कोई छप्पी दी गल्ल पता लगदी ऐ, ते उसी अस आखने आं परचौल। ठीक ऐ जी। हां, जिस बेल्लै कोई ऐसी गल्ल जेह्ड़ी बाह्र नेईं आई दी होंदी, ओह् जेल्लै बाह्र आंदी ऐ, और इस तरह बाह्र आंदी ऐ कि सारै फैली जंदी ऐ, उसी अस आखने आं परचौल पेई ऐ, मतलब उड़दी उड़दी खबर पता लग्गी ऐ, उसी अस आखने आं परचौल। ठीक ऐ, उम्मीद करने आं जे तुसेंगी हून पता लग्गी गै गेआ होना। अच्छा, ते अगला डोगरी लफ्ज में तुं'दे लेई पुच्छना, सन्न। ठीक ऐ, दिक्खो, एह्दे बी बोलने दे दो तरीके। अगर अस आखने आं सन्न, ते ओह् ते होंदा भई कोई बंदा जेह्ड़ा बोल्ला दा निं, आखदे सन्न पेदा। एह् ऐ सन्न। नेईं, एह्दे च बी त्रै मतलब होई जंदे। ते में थोह्ड़ा जेहा, हां, बिल्कुल, समझने आह्ले समझी गेदे न। सन्न लग्गना मतलब, हां, चोरी होना। जि'यां कि कुतै चोरी होई जंदी, अस आखने उत्थै सन्न लग्गी गेई, ते मतलब चोरी होना। बिल्कुल, डोगरा गेमिंग जी, वंशिका जी, लिटिल मन्नू, गोली ते नेईं होंदी। डोगरा गेमिंग जी, बिल्कुल। अनीश शर्मा जी, तुं'दा बी स्हेई जवाब। ते बाकी बड़े सारे स्हेई जवाब आए, मगर जेह्ड़े अस स्टार्टिंग च लेई सकदे हे चार पंज नांऽ, ते असें ओह् नांऽ लेई ले। ते खैर, तुसेंगी गाना बी सनागे अस, ते जेह्ड़े सानूं लिखा दे न भई गाना सनाओ। ते उसदे बाद अगला डोगरी दा लफ्ज ऐ तुं'दे लेई लैह्रा। लैह्रा कुसी आखदे न? और सानूं जल्दी थमां जल्दी जवाब देओ। हाय करी ओड़। इ'यां करी। फ्लाइंग किस देई ओड़। अच्छा, ABC सना इद्धर आ, पुत्तर। अच्छा, एह् सना। A for? Apple. B for? ओहो। हां, एह् में आपे ठीक करी ओड़ना। B for? Boy. C for? Cat. D for? Doggy. E for? Apple. Elephant. F for? एह् पैह्लें ढाल हा जेह्ड़ा खा दियां। खा इसको, जल्दी जल्दी खा। अच्छा, F for? F for? Fish. Fish. G for? Goat. Goat. H for? Horse. Horse. I for? E, E, E. इ'न्नै केह् खाद्धा हून? E, happy. Ice cream. Ice cream. हां, J for? Dog. जग। ठीक ऐ, K for? चलना असें तू। सोना है। सोना, चल, चंड पौनी होगा, बूथा दूई बक्खी लाई नहीं। चाचू केह् आखदा, चाचू केह् आखदा? बूथा। बूथा लाई नहीं, बूथा भन्नी ओड़ नहीं। पुच्छ केह् हाल ऐ? बोल ठीक हो? हां, ते एह् जेह्ड़ी बी तुस छोटी बच्ची दिक्खा दे ओ, एह् मेरे भ्राऽ दी बेटी ऐ, शनाया हंस, इसदा नांऽ ऐ शनाया हंस। हां, ते लैह्रा कुसी आखदे न? खैर, ओह् में दिक्खना भुल्ली गेआ। हवा लाडला नेईं। नेईं, हल्ले मिगी लग्गा दा कुसै ने बी स्हेई जवाब निं दित्ता। लैह्रा। नेईं, हल्ले साढ़े कोल ओह् जवाब नेईं आए हैन जेह्ड़े अस चांह्दे हे तुं'दे कोला। खैर, में लगातार दिक्खा ना। लैह्रा कुसी आखदे न? जल्दी थमां जल्दी। नेईं, लैह्रा ताज़ा बी निं होंदा, माड़ा लौह्का कम्म नेईं, दुद्ध देने वाला नेईं। नेईं, एह् जवाब जेह्ड़ा ऐ कोई बी निं सानूं देई पा दा। लैह्रा कुसी आखदे? लैह्रा देना। नेईं, अज्ज कुसै ने बी इस गल्ल दा जवाब निं दित्ता भई जे लैह्रा कुसी आखदे न, प्यारा बी नेईं होंदा। नेईं, एह् जी परफेक्ट जी, बिल्कुल गलत जवाब ऐ तुं'दा। झूटा देना बी निं, लैह्रा निं होंदा। नेईं, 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 नेईं। हां, बिल्कुल, it's your own world। पतीले को मिट्टी लगाना मतलब लैह्रा देना। बिल्कुल स्हेई जवाब। पैह्ले पैह्ले जमाने च केह् होंदा हा कि चु'ल्ली पर रुट्टी बनांदे हे, मतलब अग्गी पर रुट्टी बनांदे हे, जेह्दे कन्नै भांडे काले होई जंदे हे। ते भांडे गी काले होने कोला बचाने लेई उसी मिट्टी दा लेप करियै सकाया जंदा, फ्ही ओह्दे च रुट्टी बनाई जंदी ही। ते जेह्ड़ी बी, मतलब कि स्मोक, जेह्ड़ी कालख जेह्ड़ी ही, ओह् मिट्टी गी चमकी जंदी ही ते ओह् पतीला मांजियै परतियै ओह् लेहा होई जंदा हा। ते इसी आखने आं अस लैह्रा देना, मतलब कि मिट्टी दा लेप जेह्ड़ा अस भांडें गी करने आं, रुट्टी बनाने कोला पैह्लें जेल्लै अस चु'ल्लियें च रुट्टी बनाने आं, उसी आखदे लैह्रा देना। ते इक गै जवाब साढ़े कोल आए दा हा ते ओह् असें गै तुसें सनाई ओड़ेआ, ठीक ऐ। ते मेरे ख्याल च हून तुसेंगी पता लग्गी गै गेआ होना कि लैह्रा देना केह् आखदे, कुसी आखदे न। ते हून इक आखरी जवाब तुसें देना ऐ, इक आखरी सवाल में तुं'दे लेई लेई आया। आखरी सवाल एह् ऐ, खुंगी, खुंगी कुसी आखदे न? एह् ते बड़ा सौखा जेहा जवाब ऐ। मुस्कान चिब जी, खुंगी कंडा निं होंदा। राजपूत जी, बिल्कुल तुं'दा स्हेई जवाब ऐ, नोकीला। मतलब कोई बी चीज जिसी अग्गै, मतलब कि शार्प कीते दा होए ते उसी अस आखने खुंगी। ओह् लकड़ी दी होई सकदी ऐ, ठीक ऐ। खुंगी मींस शार्प एंड, ठीक ऐ, नोकीली चीज। दामिनी जंगराल जी, बिल्कुल स्हेई जवाब तुं'दा। कपड़े फटना निं होंदा खुंगी, ठीक ऐ। ते मेरे ख्याल च लस्सी छोलने आह्ला नेईं, उसी बी निं आखदे ऐ। लकड़ी गी खुंगी, बिल्कुल स्हेई जवाब। ते नोकीली चीज, कोई बी नोकीली चीज, शार्प एंड जिसदा होंदा, ओह् लकड़ी, खास करियै लकड़ी गै होंदी ऐ, ते उसी अस आखने आं खुंगी, ठीक ऐ। ते उम्मीद करने आं जे अज्ज तुसें मते सारे, कि जिन्ने बी असें डोगरी लफ्ज पुच्छे, किश तुसेंगी पता होने न और किश नेईं बी पता होने न, जिं'दा जवाब तुसेंगी अज्ज पता लग्गी गेआ होना। ते इक बारी में फ्ही रिपीट करना, क्योंकि लाइव आने दा मेन मकसद गै इ'यै हा कि आओ डोगरी सिक्खें। ते जेह्दे च अस नमें-नमें वर्ड तुं'दे कोला पुच्छने, जि'नेंगी पता होंदा ते उं'दे लेई ते ठीक ऐ, ओह् सनांदे न, पार्टिसिपेट करदे न, और जि'नें नेईं पता होंदा, ओह् सिक्खी लैंदे न। ठीक ऐ, ते में जेह्ड़े-जेह्ड़े तुसें लफ्ज पुच्छे, हून में उ'नेंगी आपे गै इक-इक करियै सनान लगा और उसदा जवाब बी तुसेंगी देन लगा। ते इक साढ़ा सवाल हा तुं'दे लेई, इक शब्द हा खुंगी। खुंगी जेह्ड़ी होंदी ऐ, कोई बी नोकीली चीज, ठीक ऐ, कोई बी नोकीली चीज, उसी अस आखने आं खुंगी। खास करियै लकड़ी जेल्लै शार्प एज्ड होंदी ऐ, उसी अस खुंगी आखने आं, और एह्दे कन्नै केईं बारी असेंगी लग्गी बी जंदी ऐ। ते अगला लफ्ज ऐ लैह्रा। लैह्रा केह् होंदा ऐ कि जिस बेल्लै, पैह्ले जमाने च, हल्ले बी केईं जगह धाम धूनी होंदी ते सखले-सुखले पतीले जेह्ड़े बी हैन, उसी मिट्टी दा जां सोआही दा, राख जेह्ड़ी होंदी ऐ, ओह्दा लेप करदे न, ताकि जेह्ड़ी बी स्मोक लकड़ी चा निकलदी ऐ, कालख जेह्ड़ी निकलदी ऐ, ओह् मिट्टी गी चमकी जंदी ऐ ते उसी मांजने बिच असानी होई जंदी ऐ और पतीला जां फिर सखला जेह्ड़ा ओह् नमें दा नमां गै लभदा ऐ ते ओह् गंदा निं होंदा। ठीक ऐ, उसी अस आखदे लैह्रा देना। उसदे बाद नाकर, नाकर तुसें पुच्छेआ, जेल्लै अस अग्ग बालने आं ते ओह्दे बिच केह् होंदा कि जेह्ड़ी लाल, मतलब कि अग्ग जेह्ड़ी ऐ बला दी होंदी ऐ, ओह् उसी अस आखने आं नाकर, जिसदे बाद च कोले बनी जंदे जां फिर राख बनी जंदी ऐ, उसी नाकर आखने आं। ते परचोल, ते कोई बी गल्ल जिस बेल्लै छुप्पी दी होऐ ते ओह् जिस बेल्लै सामनै आंदी ऐ छुप्पी दी गल्ल, ते जिस बेल्लै कुसै गी पता लगदा ऐ कुसै दे थ्रू, ते ओह् इन्नी गल्ल जरूर आखदे न भई हां, एह् गल्ल जेह्ड़ी ऐ, इसदी गल्ल दी परचोल पेई ऐ, मतलब उड़दी-उड़दी खबर आई ऐ, उसी अस आखने आं परचोल। उसदे बाद में पुच्छेआ सेजल। सेजल दा मतलब ऐ कि मॉइस्चर जां फिर नमीं आना, ठीक ऐ। ज़्यादातर बरसात दे मौसमें च केह् होंदा ऐ कि सेजल आई जंदी ऐ दीवार पर, फर्श पर, ठीक ऐ, ते मॉइस्चर आई जाना दीवार च, उसी अस आखने आं सेजल, ठीक ऐ। और उसदे बाद लास्ट अस आखने आं सन्न। सन्न जेह्ड़ी होंदी ऐ, ओह् सन्न चोरी, ठीक ऐ, कुतै चोरी होई जंदी ऐ, अस आखने आं उत्थै सन्न लग्गी गेई ऐ, ते मतलब चोरी होई गेई ऐ, ठीक ऐ। ते एह् साढ़े कुछ अज्ज दे डोगरी लफ्ज हे। उम्मीद करने आं जे तुसें कुछ ना कुछ जरूर सिक्खेआ होग। है ना? और तुसें पार्टिसिपेट बी कीता, और जि'नें जि'नें सानूं शुरू शुरू च स्हेई जवाब दित्ते, उं'दा असें नांऽ बी लैता। ते इसदे अलावा हून तुसें गी इक सनेहा जरूर लाई ओड़ां कि भाई, साढ़े दो डोगरी गाने, जिसदा नांऽ ऐ माए मेरिये और सौह्रे नेईं जाना, जि'नें हाले धोड़ी नेईं सुने दे हैन, साढ़ा फेसबुक पेज डुग्गर दा बेटा कुलदीप हंस, उत्थै जाइयै सुनी सकदे न। इसदे अलावा यूट्यूब पर जित्थै जित्थै अपलोड होए दे न, सौह्रे नेईं जाना, ओह् सिंपली तुस टाइप करो SOREY, सौह्रे, NAI जाना, सौह्रे नेईं जाना, एह् तुसें गाना अपने आप लब्भी जाना। जरूर सुनेओ, बहुत ही ज़्यादा अच्छा गाना ऐ, ब्याह् शादियें च बी तुस बजाई सकदे ओ। इसदे अलावा दूआ गाना रिसेंटली साढ़ा आया माए मेरिये, MAYE, माए, MERIYE। ते जरूर यूट्यूब पर सर्च करेओ, पैह्ला गाना गै इ'यै निकलना ऐ। और तुस, मतलब कि इंजॉय करो उस गाने गी। और गाना इस तरह गै बनाया गेदा, ओह्दे च एक्ट इस तरह कीते दा गेदा ताकि तुस गाना सुनने दे कन्नै कन्नै इंजॉय बी करो, है ना? ते उस दिक्खो किन्ना कॉमेडी ऐ, गाने बिच ही कॉमेडी ऐ। तुस जेल्लै उसदी वीडियो दिखगे ते जरूर दिक्खेओ। और जेह्ड़े इंस्टाग्राम पर विजिट करना चांह्दे न, साढ़ा इंस्टाग्राम आईडी ऐ कुलदीप हंस_डुग्गर दा बेटा। ते फेसबुक पेज जेह्ड़ा साढ़ा सेम नांऽ दा ऐ, डुग्गर दा बेटा कुलदीप हंस। ते बहुत बहुत शुक्रिया जेह्ड़े साढ़े कन्नै लाइव जुड़े, नमें नमें डोगरी लफ्ज सिक्खे, पार्टिसिपेट कीता। ते कल फ्ही नमें डोगरी लफ्ज लेइयै तुं'दे कन्नै हाजिर होगे। खैर, इत्थै तुसेंगी पता ऐ, यूट्यूब च ऐसा ऑप्शन निं ऐ अस तुसेंगी लाइव लेई सकचै। ते ऐसा गै लाइव साढ़े कन्नै अगर जुड़ना चांह्दे ओ, साढ़ा फेसबुक पेज डुग्गर दा बेटा कुलदीप हंस लाइक करी लैओ ते उत्थै अस लाइव आंदे रौह्ने आं। और इसदे अलावा साढ़ा इंस्टाग्राम आईडी कुलदीप हंस_डुग्गर दा बेटा, ओह्दे बिच बी अस लाइव आंदे रौह्ने आं। ते उत्थै तुस साढ़े कन्नै लाइव जुड़ी सकदे ओ ते साढ़े कन्नै डायरैक्ट जेह्ड़ी गल्लबात करी सकदे ओ। चलो, फिर तुं'दे कोल लैने आं इजाजत। ते इ'यां गै अपनी डोगरी गी, अपनी मां बोली डोगरी गी इ'यां बधांदे र'वो। ते मस्तानी 786 जी, बड़ा लेट आए ओ ते सुपर चैट बी अजकल तुस यूज़ निं करा दे, ठीक ऐ? ते इ'यां गै अस तुं'दे लेई लेइयै आंदे रौह्गे। ते जंदे जंदे तुसें गी गाना जरूर सनागे। खैर, मेरी अवाज़ इन्नी चंगी ते नेईं ऐ, मगर में तुसेंगी जरूर सनागा अपनी खराब अवाज़ च, ठीक ऐ? ते जेह्ड़ा मेरा इक गाना, ओह्दे में थोह्ड़े जेह् बोल सनाना तुसेंगी, ताकि तुस पूरा गाना जेह्ड़ा ऐ ओह् यूट्यूब पर जां साढ़े फेसबुक पर दिक्खी सको। ते पैह्ला साढ़ा जेह्ड़ा गाना हा, ओह् हा सौह्रे नेईं जाना। ते ओह्दे बिच एह् हा, "में निं जाना सौह्रे अड़िये, उत्थै न सब मास्टर। में निं जाना सौह्रे अड़िये, उत्थै न सब मास्टर। ना पिलांदे दारू बोतल, ना सलाद टमाटर, सौह्रे नेईं जाना, हो सौह्रे नेईं जाना। अ'ऊं घर गै लाना क्वार्टर, सौह्रे नेईं जाना, अ'ऊं घर गै लाना क्वार्टर हो।" इसी गाने गी पूरा सुनेओ, बहुत ज़्यादा अच्छा गाना ऐ। म्यूजिक बीट्स बड़ी अच्छी न, म्यूजिक सिस्टम पर हैडफोन लाइयै सुनी सकदे ओ, किन्नी ज़्यादा धमक ऐ इस गाने बिच। ते उसदे बाद साढ़ा जेह्ड़ा दूआ गाना कुछ ही हफ्ते होआ आया, ओह् ऐ माए मेरिये। ते ओह्दे बिच एह् हा, उस गाने दे बोल हे कुछ इस तरह, यार मिगी, हां, "इक मिगी कम्मै दी टैंशन बक्खरी, इक मिगी कम्मै दी टैंशन बक्खरी, उप्परा लाड़ी उ'ऐ जेही टक्करी, मेरी जिंद बी छोड़ी मकाई नी, आए हाय माए मेरिये, नी आए हाय माए मेरिये, तू कुत्थै कड़माई कराई नी, आए होए माए मेरिये।" ते एह् बी बहुत ज़्यादा अच्छा गाना ऐ। ओह्दे च जेह्ड़ा पूरा पूरा एक्ट जेह्ड़ा ऐ, ओह् एंटरटेनिंग ऐ, जरूर सुनेओ, सर्च करी लैएओ, सौह्रे नेईं जाना और माए मेरिये, ठीक ऐ? ते चलो फ्ही हून तुं'दे कोला लैने आं इजाजत। बहुत बहुत शुक्रिया जेह्ड़े बी साढ़े कन्नै भैन भ्राऽ साढ़े जुड़े दे हे, साढ़े यूट्यूब फैमिली दे मैंबर्स न, और जेह्ड़े नमें जुड़े न, और उं'दा बी मता मता सुआगत ऐ। ते चलो फ्ही तुं'दे कोला लैने आं इजाजत। जै डुग्गर, जै मां डोगरी।